अबे सुनो तो बे टूरा हो, हमर खेत म गेहूं लेवे बर जाहू का रे? चल बे, हमन काबर जाबो बे तुम्हर खेत म गेहूं लेवे बर? त तुमन ला फोकट में गेहूं लेवे बर थोड़ी ना कहत हंव बे। साले हो, मैं ह पैसा देहूं ओकर बदला म। ए ददा रे, हमन ला पैसा देबे त हमन मन आबो रे तुम्हर खेत म गेहूं लेवे बर। हव, जाबो ना रे, जाबो। कै पैसा देबे भाई पकलू? हमर गांव म जैसन बनियार मन के रेट चलत हे, तही रेट म देहूं ना रे टूरा हो। एक ठन बात बोलंव का भाई पकलू, जैसे तोर काम ह होही वैसन हमन ला पैसा देबे, काबर कि मड़ई मेला बर सख्त जरूरत हरे पैसा के। कैसे भाई कड़ही, सही बोलत हंव ना भाई? हव भाई पकलू, तोर काम होही त हमन ला हाथे हाथ पैसा देबे आय। अबे त तुमन मन गेहूं ला लू लेहू त मैं हा मींज लेहूं, बेच लेहूं, तभी तो तुमन ला पैसा देहूं रे। कहाँ ले तो तुम्हर बर खन के लाहूं बे? हाँ, हाँ, उसन काम नहीं करन भाई। मड़ई मेला बर पैसा कौड़ी देबे तभी तो हमर गांव के टूरी मन ला मेला घुमाए बर लेबो बे। हमन ला पैसा कौड़ी नहीं देबे त हमन मन टूरी मन ला कहाँ ले झूला झुलाबो? तहीं बता भाई पकलू, कोन हा पैसा नहीं देहूं बोलत हे बे? पैसा देहूं तुमन ला, काबर टेंशन लेवत हव? हाँ, हाँ, वैसन नहीं बने भाई पकलू, हमर लंबा लंबा खर्चा हरे, ओकरे हिसाब से हमन ला पैसा चाहिए, बात खत्म। हव जी, सौ बात की एक बात, काम होने के बाद म तुरंत पैसा देबे तबे आबो, नहीं तो नहीं आवन। ये सारा झूठा मन के दिमाग ला जानत हंव गा मैं हा। ये मन हा मड़ई मेला म दारू वारू पिए बर पैसा वैसा जुगाड़त हरे, तेकरे सेती काम करे बर जाबो त तुरंत पैसा मिलही त दारू पीबो खाबो, टूरी पटाबो मड़ई मेला म कहत हे। अब बनियार मन एको झन नहीं मिलत हे त ये साले रेमटा मन ला लेगेच ला पड़ही जी। ले तो रे काली बिहने बादशाह घासिया टंगिया ला धर के हमर खेत डहान आहू आय। टंगिया ला धर के काबर बुलाथस भाई पकलू? अतेक मार तोर गेहूं के पेड़ ह मोटा गे हे का जी? दारेदार टंगिया म काटबो चकाचक। सारा बइहा हो, गेहूं ला लुए बर हंसिया धर के नहीं आहू का बे? ले हव बहिनिया बेरा आवत हन भाई पकलू। अउ के झन जावत हे भाई पकलू तोर खेत म गेहूं लुए बर? अब जावत हंव गांव डहान बनियार पता करे बर। जतका झन मिल जाही ओतका झन ला बुलाहूं भाई। बने भौजी असन मन ला गेहूं लुए बर लेगबे भाई पकलू। डोकरी डाकरी ला झन लेबे, नहीं तो हमन ला गेहूं लुए म मजा नहीं आही। काबर बे, तोला मोर खेत म गेहूं लुए से मतलब हरे कि तेहा डोकरी डाकरी भौजी मन के नाम काबर लेवत हस? ये साले टूरा ला बता भाई कड़ही, मैं हा भौजी मन ला काबर लेगे बर बोलत हंव, अउ डोकरी मन ला काबर मत लेगबे बोल के कहत हंव। बात दरअसल ऐसे हरे भाई पकलू, मान लो तेहा डोकरी मन ला गेहूं लुए बर लेगे हस, त हमन मन तोर खेत के गेहूं ला स्पीड म नहीं लू सकन। अउ तेहा भौजी मन ला लेगबे त हमन मन संगे संगे गोठियावत गोठियावत हार्वेस्टर बरोबर फटाफट गेहूं ला लू डारबो। का रे कोचई कांदा, अब समझ में आइस का रे? त ऐसे बात हरे, ले ना रे मोटी मोटी भैंसी भैंसी, बढ़िया तुम्हर बर सुंदर सुंदर भौजी मन ला गेहूं लुए बर तैयार हवय। हव हव, जा जा, अउ भौजी मन के सिवा कोनो ला नहीं लानबे भाई पकलू। हव रे साले भिखारी बोबला। मड़ई बर तो पैसा कौड़ी के जुगाड़ पानी होगे रे भाई बोबला, लेकिन एक गाम ला तो जानथस ना रे, गेहूं लुए बर जाए बर तो जा देबो। चर चर ले काम करत हे त तोर तोतना ह गरम हो जाही बे। त ऐसन में मोर तोतना ह जर जाही का रे? त गोरा होके तेहा कोन सा मार पैसा चापत हस बे सारा? तेहा जैसे कि करे हो जाहूं बोलथस निपोर। वैसे भी दुए दिन गेहूं लुए बर जाना हरे, सोसाइटी के चाउर ला काना हरे। हव ले फिर जा काली बिहनिया बेरा सोसाइटी के चाउर ला काके हंसिया ला धर के मिलबे। ले भाई पकलू, काली मिलबो, टाटा बाय बाय। ये देखव रे टूरा हो, जतना गेहूं दिखत हे ना, पूरा हमरेच हरे, सबो ला लूना हरे। ए ददा रे, इतना सारा गेहूं हरे रे, हम तो लुवत लुवत डोकरा हो जाबो जैसे लागत हे। कहाँ जादा कन हवे बे बोबला, एक कनी तो हरे, एक दिन मा गेहूं ह लुआ जाही। नहीं भाई, तबो ले घलो भारी मात्रा में हरे, मेड़ पार घलो नहीं दिखत हे। त हमन मन दुए झन तक गेहूं ला लूबो बे। कोन हा तुमन ला दुए झन ला लुए बर कहत हे बे? भौजी मन ला घलो तो बलाए हरव, आवत होही पेज पानी ला धर के। अही दे, भौजी मन हा बासी पेज ला धर के आवत हे कहत हे भाई कड़ही। अब तो गेहूं लुए में मजा आ जाही माँ कसम। अरे आज तो दिन भर गोठियावत गोठियावत टाइम पास करना हरे। कैसे रे बबला, सही बोलत हव ना भाई? हाँ तो मजा आही देखत रह। अच्छा तो तुमन मन टाइम पास करे बर आए हव ना रे भौजी मन संग? नहीं गा बड़े भैया, तेहा अलकरहा गोठियावत हस निपोर। भौजी मन रही त सटासट लूबो ना रे। ले त चलव जल्दी बिड़ाव काम में। त भौजी मन ला तो आन दे ना भाई, त संग नहीं लूबो साले ला। त काम लूहू रे, तुमन तो हंसिया ला घलो धर के नहीं आए हव। कैसे रे कड़ी, तैं तो हंसिया ला नहीं लाए हरस बे? तैं भी तो हंसिया ला धर के नहीं आए हस बे, अउ मोला बोलथस। हत रे साले, तुम्हर ऐसी के तैसी, गेहूं लुए बर आए हे, हंसिया ला धर के नहीं आए हरे। त इहाँ का बाटी खेले बर आए हरव बे? हमन हा बिहानिया ले मिट्टू पकड़े बर निकले रहन भाई पकलू, सुरे सुर म तुम्हर खेत म आ गेन। चलो जाओ बे, भागत हंसिया ला धर के आहू साले, तमाशा बना के रखे हे। जा भाई कड़ी, हमरो घर के हंसिया ला धर के आबे। ओ एक ठन हरे, छोटे वाला हंसिया ला लाबे, काबर कि बड़े वाला हंसिया म अब्बड़ पिराथे। बिहनिया ले तुमन मन काय नशा करत हो बे साले हो? मिट्टू पकड़े बर आए हे कहत हे, इहाँ गेहूं लुए बर आए हे त हंसिया ला धर के नहीं आए हे साले मन। नहीं भाई पकलू, भरे जवानी म मिस्टेक हो जाथे, तहीं घलो एक कनी समझे कर ना भाई। ये गोडो कते वाला गेहूं ला लूना हरे, बताबे घलो। ये दे, ये दे, यही ला तो लूना हरे, सबो गेहूं हमरो हरे, सबो खेत के गेहूं ला लूना हरे भौजी। अच्छा, यही खेत हरे तुम्हर, तुम्हर गेहूं तो जोरदार हरे गा। ज्यादा बटर बटर झन देख भौजी, टनवा देबे तेहा। चुपे चाप रह रे, नकटक धर के। हाँ, ये गुड्डू मन ला घलो गेहूं लुए बर बुलाए हरस गा? हाँ भौजी, ये साले मन ला गेहूं लुए बर बुलाए हरव त हंसिया ला भुला गे हे, सुखा सुखा टंग टंग ले आए हरे। चलो चलो, हंसिया ला धर के गेहूं लुए बर बिड़ो, फिर टाइम पास झन कराओ। हमन घलो तो गेहूं लुए बर आए हन छोटा गदर के। तैं हा बिना हंसिया के आए हरस, उठावत हस। हमन हा तुम्हर ले ज्यादा लुतन भौजी, हमन ला झन टेका तेहा। चल चल, पहली फुर्सत में गेहूं ला लू। हाँ हाँ, चलो भौजी, ओ डहन ले शुरू कराओ। हाँ हाँ, एक नंबर भौजी, अइसने धकाधक लुवाव।